ए साहब, ए साहब। हाँ, कौन है जी? अरे, मैं तोर बचपन के संगवारी बोलत हूँ साहब। देखो यार, हमारा यहाँ कोई साथी नहीं रहता और हमें अच्छी तरह से याद है कि साहब लोगों के साथ उठने बैठने और खाने पीने के लिए मिलता है ना, इसलिए कई लोग दोस्ती बनाने के लिए आ जाते हैं यहाँ पे। चले जाओ यहाँ से। हाँ, मैं खवैया पियैया सन लगत हूँ। वो दिन के वादा ल भुला गेस? कहाँ गिस वो दिन के वादा? धीरज धर्म मित्र अउ नारी, आपत काल परखियो चारी। काय कहेच के? ये सुखिया। हाँ भैया। ये तोपचंद अपन आप ला का समझथे? चल वो, इकर घर 1 मिनट नहीं रहा। चल भैया। चल, चल, चलो। धीरज धर्म मित्र अउ नारी। अरे ये बात मैं निपानी वाले छोटूलाल से बोले रहे हूँ। ये कहीं वही छोटूलाल तो नहीं होही, जे आज मोर दरवाजा में आके आवाज लगाथे? चल, चल के देखना चाहिए। ए छोटूलाल। चुप रे, सेखिया। आ भैया आ। डिप्टी में रहते थे, डिप्टी में। घर में तुम पावर बतात हा। कैसे करबे भाई, मैं अंदर में रहे हूँ, ते बाहर से आवाज लगास ना, तेकर वजह से तोर आवाज ला नहीं परख पाऊँ। अच्छा है, ते अंदर वाला हो गए। ते नाराज कर लिस भैया। का नाराज नहीं करही जी? आ भैया आ। तोर बुलाए में, अरे तोर घर पानी नहीं रखो रे, पानी नहीं रखो। अच्छा। यहाँ तक के गिलास पानी नहीं पियो। अरे। भले चाहा पी लूँ। देख छोटूलाल, अगर छोटे भाई के सामने में अगर बड़े भाई गलती करथे, ओकर गलती क्षमा करे लगथे कथे मोर भाई, तै मोर गलती ले क्षमा नहीं कर छोटूलाल। आ भैया आ। चला वो सुखिया। चल भैया, बलावत हे गा। कैसनो करके तोर बेटी के जिंदगी बन जाए। हाँ भैया। हाँ। ए छोटूलाल, कैसे आना होइस मोर भाई? ये रेंगत आना होइस मोर भाई। अरे रेंगत आहस तेला त मैं जान गेंव, ऐसे का काम लेके आहस बताबे? ये सुखिया है। ए कहीं वही सुखिया त नहीं होही? जेकर पति देव आज ले घर छोड़ के ये घर वापस नहीं आए। अच्छा, एकर ऊपर अइसन का विपत्ति आगे मोर भाई? ये सुखिया के लड़की। ये लड़की है? ये लड़की। हाँ। अउ दाऊ के लड़का। अच्छा। ये मन रायपुर जवैया रहिसे। हाँ। अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करैया रहिसे। अच्छा, हाँ। ये बात ला दाऊ जी जान रहिस। हाँ। त कथे, का? अरे दरोगा, हाँ। वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे। हाँ। ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही। अच्छा, अच्छा। ते कले छे काम करवा दे। का काम? ये 2 लाख रुपया देत हो। हाँ। अउ 2 एकड़ जमीन देत हो। अच्छा। महतारी बेटी ल जान समेत मरवा दे किहिस। अरे। त मारे बर तोर कर ला हो। एक एक लाख रुपया पाबो, एक एक एकड़ जमीन पाबो। ते ओकर दाई ल धसा, मैं ओकर टूरी ला धसा आत हो। छोटूलाल, सोचना चाहिए। एक पुलिस ऑफिसर के सामने में माँ बेटी के मर्डर करे बर लाहस, अउ का इही दिन बर कहे रहेस, ते जरूरत पड़ही त मोर साथ देबे करके, अउ कहीं ये काम में मैं तोर साथ दे सकथों? मानना रहतिस त इहाँ तक नहीं लातेंव संगवारी। तो लाए के कारण? मैं सुने हूँ, हाँ। ये गुरूर थाना में अच्छा, अच्छा। मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आए हे। हाँ। कानून के रखवाला हे। हाँ, हाँ। ये गरीब के कुछ मदद कर दिही कि तोर कर ला हूँ भैया। वाह छोटूलाल। हाँ, हाँ। अरे मैं तो सोचत रहे हूँ रुपया अउ जमीन के लालच में आके ये माँ बेटी के मर्डर करे बर लाहस करके, लेकिन छोटूलाल, ते अच्छी तरह समझ सकथस मोर भाई कि एक इंसान के का कर्तव्य बनथे। जब एक काम लेके आहस मोर पास ना, तो एक काम में मैं तोर जरूर मदद करहूँ मोर भाई। हाँ। लेकिन छोटूलाल, का हे? तहूँ ला एक काम करे लगही मोर भैया। का काम? सबसे पहले एक काम कर, ये माँ बेटी मन मार डारही करके ना प्राण बचा के भग गे भैया, ये मन ला पहले पास में बुला। ये सुखिया, आओ, आ, मानना रहतिस ते तुम्हला दोनों कोई ला आधा बीच में धसा देतेंव। अरे काजल। छोटूलाल, तै तो जानत हस भाई, आजकल बड़े बड़े आदमी के लड़का लड़की की शादी के योग्य होथे ना, तो पूरा नाम पता, पूरा इश्तिहार ला एक पेपर के माध्यम से छपवा देथे। तो हम ना, ये लड़की के नाम पता, पूरा इश्तिहार एक पेपर के माध्यम से छपवा देबो। हाँ। अच्छा ये बता, हाँ। ये लड़की तोर मालिक देखे कि नहीं देखे? ये लड़की ला? हाँ। ये लड़की के सकल नहीं देखे दाऊ जी हा। तो काम बहुत जोरदार हे। हाँ, हाँ। एक काम करबे, का जब काम? यहाँ से घर वापस जाबे ना, हाँ, हाँ। तो कोई भी होटल एक दुकान से एक समाचार पेपर ले लेबे। हाँ भैया। समाचार पेपर अउ लड़की के फोटो ला अपन मालिक ला दिखा देबे। हाँ, हाँ। अउ वो डहर के काम बनाना तोर जवाबदारी। अब एती काम बनाना मोर जवाबदारी। हाँ। अउ जब तक कि लड़का ओकर पिताजी लेके यहाँ तक नहीं आबे ना, हाँ, हाँ। तब तक के माँ बेटी मोर साथ में रही। मोर एक ठोक बात ला नाराज नहीं करते ते भैया। का बात हे भाई? ते फिलहाल ये लड़की के बाप बन जाते दादा। वाह छोटूलाल, हाँ। ते कैसे बात करथस मोर भैया? धर्म के बाप बने में कोई पाप नहीं मोर भाई, कम से कम ये गरीबिन के घर तो बस जाए। बस यही चाहत रहे हूँ संगवारी। हाव, हाव। ये सुखिया। हाँ भैया। एला चिन्हथस वो? एला तो नहीं चिन्हत भैया। हाँ, त कहाँ के लड़की गतर के हेमंत भैया ताय वो? आई, उही साहब हरे ना? त? पाँव परत हँव साहब। खुशी रह बहिनी, बड़ दिन में देखत हे, तेकर वजह से नहीं पहचान पाइस। ओकरे सेती हरे। हाँ, हाँ। अरे रेगड़ी, ओती काला देखत हस? चल पाल पर, एक कन टूरा मन ला देखथे तहन खुशी रह बेटा। बकबिक बकबिक करत रथे। अपन उम्र के नहीं देखतिस गा, त वहाँ डोकरा बइठे तेला देखाथे। कहाँ रहे रे माम्बे की खोज? ए छोटूलाल, त ते ज्यादा देरी मत लगा, हाँ। ते जल्दी से जा अउ लड़का ओकर पिताजी लेके ना जल्दी से यहाँ तक आ। तब तक दोनों कोई हा। ये माँ बेटी मोर साथ में रही ना। चिंता करे के कोई बात नहीं मोर भैया। ले जात हों भैया ना। ले ठीक है मोर भाई। मैं जो काम कह रहे हूँ, काम तो जरूर होगिस होही। महतारी बेटी के हत्या तो जरूर होगिस होही, मगर मोर एक झन लड़का, यदि कहीं ओला मालूम पड़ गे महतारी बेटी के हत्या होगे, तो कुछ के कुछ कर बैठ सकथे। एकर वजह से बहाना बना के ओला यहाँ से कहीं बाहर भेज देना चाहिए। ए दीपक, ए दीपक। हाँ बाबूजी। अरे, पढ़ाई जीवन में तोर दोस्त यार से मिलके कोई फार्म भरे रहे बेटा? हाँ बाबूजी, वो दोस्त यार मन जिद करिस गा, तो फार्म भर दे रहे। अरे, एकरे वजह से बेटा मोबाइल में मैसेज आया है, कल तोर इंटरव्यू होना है। तोला अंबिकापुर बुलाए हे, मैं तोला जल्दी जाय ल पड़ही दीपक। बाबूजी, भले फार्म भर दे रहे हों गा, मगर मोला नौकरी में जाए के कोई शौक नहीं है बाबूजी। देख दीपक, आज के जमाना में आदमी मुठा में लाखों रुपया धर के घूमत हे, खोजे में नौकरी नहीं मिलत बेटा। तोर किस्मत ल देख, जे तोला घर बैठे नौकरी मिलने वाला है, ए समय ल अपन हाथ से मत गवा दीपक। बाबूजी। हाँ। भगवान के देते हमर घर ऐसे सब कुछ हे गा, फिर मोला नौकरी में जाए के का शौक है बाबूजी? देख दीपक, तोर मन के भावना मैं अच्छी तरह से समझत हों बेटा। तोर कहे के मतलब ये है कि हमर घर अतिक धन दौलत, अतिक जमीन जायदाद आखिर का काम है? बाबूजी के अवस्था भी कमजोर होत हे, तो खेती किसानी तैं करहूं कथस, एला अपन दिल से निकाल दे बेटा। अभी मोर पास सामर्थ्य है खेती किसानी करे के, तोर समय नौकरी करे के, ते नौकरी में जा दीपक। मैं नहीं जाऊँ बाबूजी। तो फार्म काबर भरे हस? भले फार्म भर दे रहे हों बाबूजी, मगर मैं नौकरी में नहीं जाऊँ। बड़ा विचित्र बात। अब अधिक जे नौजवान लइका मैं समझाऊं तो समझाऊं कैसे? मोर तो दिमाग के काम नहीं करत हे भाई। ए दीपक के बाबू। अरे काय वो? का सो? हमर घर में का चीज की कमी पड़ी वो? फार्म फार्म कही कथस? का कुकरी फार्म खोल कथस? तोर कान बने सुनाथे कि नहीं सुना? भाई, तबे के का होती फार्म फार्म कही के? अरे नौकरी फार्म। ये दे नौकरी की फार्म। नहीं, कुकरी फार्म। त का सो दीपक के बाबू, हम लइका नौकरी करी कथस ओ? त अधिक जब पढ़े लिखे नौजवान लइका कैसे गली गली घूमही वो? नहीं दीपक के बाबू, हाड़ी के सीधा कसे झक हमर लइका वो। अच्छा। ओला नौकरी नहीं करान। तब? बल्कि ना ओकर हर शौक ल पूरा करबो। ऐसे ते का एकर हर शौक ल पूरा कर सकथस? दीपक के बाबू। हाँ। हमर लइका ना जेला खाहूं कही तेला खवाबो। अच्छा। हमर बेटा ना। हाँ। जैसन पहिनहूं कही तैसन पहिराबो। वाह। अउ हमर दीपक ना। हाँ। जैसे रेंगहूं कही तैसे रेंगाबो। तोर लइका हा मुड़ी के भार रेंगहूं कहा तो रेंगाबे? हई, ए बस्ती के लइका मन रेंगही, ते हमरो लइका रेंगाबो। ए दीपक के माँ, ए घर में तोर नहीं चले, मोर चलही मोर। दीपक, ए समय तोला जाय ल पड़ही बेटा। ठीक है बाबूजी, मगर मोला 2 मिनट सोचे के मौका दे सकते? हाँ, ये बात बोल न गा। जवान लइका अस, अपन भविष्य के बारे में स्वयं ला सोचना चाहिए। जा सोच ले बेटा, सोच ले जा। चल, ओ बात ल मैं भुलात हूँ। कल रोशनी ल मैं 10 बजे बस स्टैंड में गुरूर में बुला हूँ। चल, इही बहाना रोशनी से मुलाकात हो जही अउ साथ ही साथ नौकरी में चल दूँ। ए बाबूजी। हाँ दीपक। मैं नौकरी में जाए बर तैयार हूँ। ऐसे ना? हाँ। ए दीपक के माँ। हाँ दीपक के बाबू। दीपक जाए बर तैयार हे, एकर बैग में सब कपड़ा मन ला जोड़ दे। ले ठीक है, तैयारी ला करत हूँ। दीपा, बेटा, जाए बर तो जात हस गा, जाते भार ना एक बार जरूर फोन कर लेबे बेटा। ठीक है माँ। मोर माँ के ममता मार जाए दीपा। का बात करथस दीपक के माँ? अरे लइका कोई सबर दिन बर जात हे वो। अरे लइका के नौकरी पक्का होन दे दीपक के माँ, ट्रांसफर करा के अपन गांव के नजदीक बुला लेबो। तेकर बर ते चिंता करथस? माँ, बाबूजी सही बात ला बोलत हे वो। ले बाबूजी, मैं जात हूँ। ठीक है बेटा, खुश रह। ले माँ, मैं जात। अरे, समय तो बहुत ज्यादा हो गए, मगर रोशनी के कोई खबर नहीं। खैर, कोई बात नहीं, लड़की के जात काम काज में थोड़ा लेट हो जाथे, ओकर घर डहन जाके पता लगा लेथंव। ताला लगे हे, मगर रोशनी के कोई अता पता नहीं। कोई बात नहीं, पड़ोसी भैया से पूछ लेथंव। ए भैया, ए भैया। अच्छा, कोन जी? भैया, मैं दीपक बोलत हंव गा। अच्छा, हाँ दीपक, का बात हे गा? भैया, ए सुखिया के घर तरफ गे रहेंव, देखथंव कि घर में ताला लगे हे। ओमन कहाँ हे भैया? अच्छा, सुखिया अउ रोशनी ल पूछे दीपक? हाँ भैया। सुखिया अउ रोशनी ला गुरूर के बस स्टेशन में देखेंव जी। का बोले भैया? बैग वगैरह पकड़े रहिस साथ में, चेहरा से एकदम उदास लगत रहिस यार। लगथे भाई कहीं घर छोड़ के जात हे ओमन। मैं समझ गेंव, हो ना होय मोर बाबूजी के चाल हे, तभे मोला नौकरी में जाय बर भेजिस। मगर वाह रे पगली, अरे जाय से पहिली तो बने दीपक के ख्याल कर लेते। का इही जगह में मैं तोला मिले बर बुलाय रहेंव, अउ इही दिन बर ये सपना ला दोनों झन मिलके सजोय रहेन। रोशनी, अरे जइसे बिना पाखी के पंछी जमीन में तड़प तड़प, वइसने तोर बिना ए तोर दीपक ह तड़प तड़प के अपन जान दे दिही रोशनी। ते कहाँ हवस रोशनी? आ जा रोशनी, आ जा रोशनी, आ जा रोशनी। सुन तो दीवानी तोरे दीवाना, तोर बर तरसे रे। एक झलक तोला देखे बर मोर नैना तरसे रे। एक झलक तोला देखे बर मोर नैना तरसे रे। दीपक, ए तो दीपक के आवाज असन लगथे। कहीं ये मोर धोखा तो नोहे? नहीं, अइसा नहीं हो सके। दीपक, आज मोर माँ के जिद के वजह से तोला बीच मझधार में छोड़ देंव दीपक। जइसे बिना पानी के मछली तड़प तड़प के अपन जान दे देथे, वइसे ढंग के रोशनी तड़प तड़प के अपन जान दे दिही दीपक। दीपक, मोला तो अइसे लगथे कि ते बीच मझधार में छोड़ देबे तइसे लगथे दीपक। ते कहाँ हस दीपक? आजा दीपक, आजा दीपक, आजा दीपक। काबर छोड़े मोला रे मझधारा मा लाके, काबर छोड़े मोला रे मझधारा मा लाके। मन म बसा के, दिल म समा के, मन म बसा के, दिल म समा के, हिरदय म समाए, काबर छोड़े मोला रे मझधारा मा लाके, काबर छोड़े मोला रे मझधारा मा लाके। दीपक, ते कहाँ हस दीपक? तोर रोशनी तोला बुलात हे दीपक। आजा दीपक, आजा दीपक। तोर बिना मैं कइसे रहूं, कइसे जिंदगी पहाहूं रे। तोर बिना मैं कइसे रहूं, कइसे जिंदगी पहाहूं रे। बिलप बिलप के जिवरा रोहूं, कइसे मन ला मनाहूं। बिलप बिलप के जिवरा रोहूं, कइसे मन ला मनाहूं रे। मन म बसा के, दिल म समा के, मन म बसा के, दिल म समा के, हिरदय म समाए, काबर छोड़े मोला रे मझधारा मा लाके, काबर छोड़े मोला रे मझधारा मा लाके, काबर छोड़े मोला रे मझधारा मा लाके, काबर छोड़े मोला रे मझधारा मा लाके। रोशनी, अरे कहाँ चल देस रे पगली ते मोला छोड़ के? का इही दिन बर वादा करे रहेन कि संगे जीबो अउ संगे मरबो अइसे कहिके? लेकिन कहाँ गिस आज वो तोर वादा? आखिर तैं मोला सपना दिखा के छोड़ देस ना। अरे, अइसे का मया के रोग लगा हे रे पागल, कि तोर बिना ना जी सकत हों, ना मर सकत हों। कइसे रोग मया के लगा हे संगवारी, तोर बिना जिया जाए ना। कइसे रोग मया के लगा हे संगवारी, तोर बिना जिया जाए ना। तोर बिना जिया जाए ना, तोर बिना रहा जाए ना। तोर बिना जिया जाए ना, तोर बिना रहा जाए ना। कइसे पिरीति के दिखना जलाए संगवारी, जिवरा मोर तरसाए ना। कइसे रोग मया के लगा हे संगवारी, तोर बिना जिया जाए ना। ए पंछी के पर कतरा गे, उड़ के कइसे दिखाओं। कति गे आज जबान हमरो, कइसे के गोहराओं, कइसे रोग मया के लगा हे। अरे कहाँ चल दे रे पागल, तैं मोला छोड़ के? तोर बिना जिया जाए ना। अरे एक बार तो आके कइसे रोग मया के लगा हे संगवारी, तोर बिना रहा जाए ना। अरे तोर बिना जिया जाए ना, तोर बिना रहा जाए ना, तोर बिना जिया जाए ना, तोर बिना रहा जाए ना। अब लागे नहीं मन रानी मोर, मन मोहा गे तोर मया। अब लागे नहीं मन रानी मोर, मन मोहा गे तोर मया मया। ये जिनगी तोर बर वो, तोर मया मोर बर वो। ए जिनगी तोर बर वो, मोर मया तोर बर वो। अब लागे नहीं मन रानी मोर, मन मोहा गे तोर मया। अब लागे नहीं मन रानी मोर, मन मोहा गे तोर मया मया। मन मोहा गे तोर मया मया। मन मोहा गे तोर मया मया। कहाँ जात हस जी? छोटू। हाँ, हाँ, हाँ। जाए बर तो अंबिकापुर जाए बर निकले हंव भैया। हाँ, हाँ। लेकिन रोशनी के अगोरा करत हंव भाई। अच्छा। कोन जनी मोला कहाँ छोड़ के चल दिस भैया। रोशनी के याद ला भुला जा। रोशनी के होगे मर्डर, ओकर दाई के होगे कतल। छोटू। हैं? कहि दे भाई, के बात झूठ हे भैया? ये बात सत्य हे। सारी बात ला तोर बाबूजी जान रहिस। कथे, अरे दरोगा, वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे, ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी में मिल जही। तेकर ले छे काम करवा दे, ये 2 लाख रुपया देत हों अउ 2 एकड़ जमीन देत हों, महतारी बेटी ल जान समेत मरवा दे किहिस। माँ बेटी मर गे, ये दुनिया में नहीं हे, वो दोनों कोई का हत्या होगे, हत्या। छोटू। हैं? ए मर्डर करइया कोन हे भाई? अच्छा, ते हरस छोटू, कोई तोला 2 लाख रुपया अउ 2 एकड़ जमीन दिही, त ते काकरो मर्डर कर सकथस? बोल, काकर मर्डर करना हे? ए तोर सामने में खड़े भाई। मोर नाड़ी ढीला होगे मोर भाई। भैया, रोशनी ल मारे नहीं हों गा, रोशनी जिंदा हे जी, मोर दोस्त अगर हावे। वाह, त चल ना भैया, मिलाबे गा। त मिहिल सहलाबे गा। रोशनी के नाम ला लेबे तहन पूछे पूछ करत रहथस। ले बता तो, ये फोटो काकर हे? ये तो रोशनी के हरे भैया। हाँ, एला कइसे नहीं जानबे? एकर शादी होइया हे। काकर साथ? ते समझ सकथस। मोर साथ जी? त जी। त मैं तो अंबिकापुर जाए बर निकले। अरे कैंसिल। तब? घर वापस। ये छोटू। हाँ। संघरा जाबो ना, त बाबूजी ला शक हो जाही। त जी। तेकर ले एक काम कर। का काम? ते आगे आगे निकल, मैं तोर पीछे लग गा। ले मैं अगवात हों त। हाँ। मर जाहूँ। मर जाहूं रानी तोरे प्यार मा, मर जाहूं रे इंतजार। ओ, मर जाहूं रानी तोरे प्यार मा, मर जाहूं रे इंतजार। मर जाहूं रानी तोरे प्यार मा, मर जाहूं रे इंतजार। अइसे जगह लेग के मारे, हाँ। ते कोनो आदमी नइ जानी। अरे वाह, बहुत जोरदार काम करे दरोगा। ओती ले आत रहेंव, तिहा दे पेपर। कहीं पेपर में तोर हमर नाम तो नइ छप गे रे? हाँ, डराए वाला बात नइ हे दाऊ जी। त पेपर काबर देखत हस? ये लड़की ल देखत हस? हाँ, ये ला देखत हंव। हाँ, ये लड़की के शादी होवइया हे। तो ते का सोचे? मैं ला दीपक भाई बर सोचे हंव। कइसे? तोर एके झन लइका हे। हाँ। अगर सारी बात ला कोई दीपक भैया जान डरही, तब? ते कुछ के कुछ कर बइठही। ए सेती ये लड़की ल दीपक भैया बर देखे। अरे वाह दरोगा, हाँ। जे काम मोला करना रिहिस ओ काम ला ते करके देखा दे। लड़की कइसे हे? बहुत जोरदार, बहुत सुंदर हे रे। हाँ, मैं देखथों त अइसने सुंदर रूप ल देखथों मैं। अच्छा, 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 अच्छा। ए दरोगा। वाह, काय वो? कइसे? ठाकुर बइला चरवाहा मन हा मार खिलखिला के हाँसत हो गा? अरे तहूं देखबे, तहूं सुनबे, खुश हो जाबे। गदक जाबे ते, गदक जाबे। का बात हे? ये लड़की ल देखत हस? ये दई बड़ सुघर हे दरोगा। हाँ, ये लड़की के शादी होवइया हे। काकर सन गा? एकर सन वो। एकर सन वो। अइसने उल्टा सीधा बता बता के भड़काथस तेला रे। अरे दीपक भाई बर देखेन वो, दीपक भाई बर। आई, दीपक भाई, तो? सुनत हस दरोगा? हाँ। दोनों झन के जोड़ी ना राम अउ सीता कस लगही गा। तुमन दशरथ अउ कौशल्या बहू के देखो, मैं भसरंग बली। वाह रे भसरंग बली वाला। अउ सब बात तो ठीक हे। हाँ। अब दीपक भैया कहाँ हे गा? वाह, ओला त मैं अंबिकापुर भेज देंव रे। ओहो, पूरा काम ला डोलमोला देथस। हाँ, हाँ, काम नइ डोले रे। हाँ। एक काम कर, अभी वो बस नइ बइठे होही। हाँ। वो मोबाइल चार्जिंग में हे, निकाल के जल्दी फोन लगा। हाँ। जहाँ मोबाइल के घंटी सुनही, बाबूजी काबर फोन लगा हे, तत्काल वापस। ले मैं जात हों ता। या, ये दाऊ जी। अरे वाह, खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। मोबाइल ला लाइच ला नइ गे हों, दीपक भैया तो मांग दिस। अरे काम बनना रहिस दरोगा। काम मोला बनाना रहिस दाऊ। अउ तीच ह बनात। अब एती पूरा काम ला मिहीच ह बनाहूं। वाह, त सुन ना, हाँ। ये फोटो ला त हमन देख डरे। हाँ। अउ दीपक घलो आ गे। हाँ। त जा न ओला देखा ओकर का विचार हे जी। अइसे? हाँ। ये याद का विचार विमर्श वाला? हाँ छोटू भैया। ये एदे लड़की ल तोर बर देखेन, एदे ला। कइसे जी ये लड़की ह? ओहो, त सब बात ला ते जानत हस भाई। अरे सब बात ला मैं जानत भाई, सब बात ला मैं जानत हों। तोर ददा कहीं नइ जानत हे। त जा ना बता ना गा। ले बतात हों। हाँ। ये दाऊ जी। हाँ दरोगा। ये दाई वो। काय गा? दीपक भैया लड़की ल पसंद कर डरिस, त हमन सब घर जल्दी जाबो कहत रहेन। पसंद कर डारिस? हाँ। पसंद कर डारिस त बड़े बात हे। कइसे दीपक के बाबू? तब वो? अब चलना चलाना तो दोनों झन ला हे। अरे वो मन ला हे रे भाई। हमला दहेज से कोई मतलब नहीं हे। अरे हमर घर अइसे का चीज के कमी ते हम दहेज के इच्छा करबो? त शुभ काम में का देरी हो? सुन दरोगा, हाँ। ते ना एकर सन जाबे। नइ भेजबे तब भी जाहूं वो। जानथस तो बेटा, हाँ, हाँ। जनम के सुध भुलाय, हाँ। सुबह गोठियाथे, शाम तक के भुला जाथे। भुला जाथे का? त एकर सन जाबे। हाँ। अउ झन भुलाबे। काला? फोन लगाय बर। मैं फोन लगाहूं नी दाई। हाँ। तने ती घर कोती तैयारी करके रखबे हे। चले जल्दी जाओ ना। ले चलो दाऊ जी। अरे चल ना दीपक ला बला ना गा। अरे दीपक भैया। हाँ छोटू भाई। अरे चल ना, देरी होत हे, घर जल्दी जाबो न गा। ले चलो, चलो। ले चलो दाऊ। चलो, चलो, चलो।